सूखा पड़ला के वजह से एगो गांव पूरा तरह से बर्बाद हो गल रहे। वो गांव में एक भी इंसान जिंदा ना बचल। गांव के पानी देवे वाला पुराना कुआं भी सूख चुकल रहल। एक रात वो कुआं के अंदर से रोवे के आवाज आवत रहल। कुआं के अंदर एगो चुड़ैल अपन आखिरी सांस लेत रहली और वो चुड़ैल कुछ ही पल पहले एगो बच्चा के जन्म देले रहल। वो बच्चा भूख से रोवत रहल। पर चुड़ैल ओकरा दूध ना पिला सकत रहली, काहे कि भूख के कारण वो मरे वाला रहली। वो अपना बच्चा के ऊपर उठौलस और पूरा जोर लगा के कुआं के बाहर फेंक देलस। वो बच्चा कुआं के बाहर जमीन पे गिरल, पर वो बच गई। हम अब जिंदा ना बचब, लेकिन हमरा के वचन दे कि तू हमार बदला जरूर लेबा। भूखा शैतान बन के सबके खा जाइबा। चुड़ैल के कहब खत्म होकर थी, कुआं के पत्थर हिले लगले और बच्चा के रोअब और भी बढ़ गई। कुआं के सारा पत्थर एक एक करके अंदर चुड़ैल पे गिरे लगले और देखत ही देखत पूरा कुआं पत्थर से ढक गई। चुड़ैल के मरला के बाद वो बच्चा रोवत रोवत वहां से गायब हो गई और फिर कब्बो ना दिखाई देलस। वो गांव से बहुत दूर दूसरा गांव में एगो आदमी के मौत हो गई रहे और लोग ओकरा के जलावे के खातिर लेके जात रहले। सारा विधि पूरा हो चुकल रहली और अब ओकरा अग्नि देवे वाला रहले। एगो आदमी ओकरा के अग्नि देलस। आसपास बहुत सा लोग के रोवे के आवाज आवत रहल। अचानक वो रोवत रोवत बच्चा उड़त उड़त आयल और लाश के अंदर घुस गई। ई घटना इतना तेज भइल कि केहू के कुछ समझ में ना आयल कि आखिर भइल का। पर थोड़ा देर बाद सारा लकड़ी जले लागल, पर लाश पे कुछ असर ना होकत रहल। वहां के सारा लोग डरे लगले। सारा लकड़ी जल जइला के बाद वो लाश अपना आप उठे लागल, पर ओकर पैर पे वो लागल आग वैसने रहल। लाश उठ के खड़ा हो गई और ओकरा देख के वहां के सारा लोग डर के भागे लगले। खाना चाहिए। वो मरल आदमी में चुड़ैल के बच्चा के प्रवेश हो गए रहे और अब वो भूखा शैतान बन के अपन माँ के बदला लेवे खातिर आयल रहल। वो शैतान जला लकड़ी के खा लेहलस और वो अब केहू इंसान के खाए खातिर भागे लागल। वो एगो आदमी के पकड़ के उठौलस और अपना पैर के आग से ओकरा जलावे लागल। ओकर शरीर पूरा तरह से जल जइला के बाद शैतान ओकरा खा लेहलस। शैतान गांव पे कोनो मुसीबत के तरह टूट पड़ल और वो केहू के भी न छोड़लस। औरत, बच्चा, बूढ़ा, जवान सबके जला के खाए लागल। चारों तरफ गांव वालन के चीख सुनाई देवे लागल। कुछ देर बाद पूरा गांव शांत हो गल रहे, काहे कि सबके इस शैतान खा लेले रहल। पर वो अबहिनो भूखा रहल। वो अपना आसपास देखे लागल, जोर जोर से चिल्लाए लागल। ओकर भयानक आवाज सुन के पेड़ के पीछे छिपल एगो आदमी वहां से भागे लागल। पर तब भी शैतान के नजर वो इंसान पे पड़ गई। शैतान वो भागत इंसान के देख लेलस। वो इंसान और तेजी से भागे लागल, पर शैतान के मुकाबला ना कर पौलस और वो पकड़ गई। तो ये गांव में अकेला ही बचल बड़ा या और भी केहू बा? हमरा के कुछ ना पता, हमरा के छोड़ दा। हमार भूख अभी तक शांत ना भइल बा।
एही से हम तहरा के ना छोड़ सकेनी। हमरा खैला के बाद तू का खइबा और केकरा के खइबा? शैतान सोच में पड़ गई, पर अचानक ओकरा एगो बात याद आ गई। तो ओकर चिंता मत करा, हमार भूख सिर्फ इंसान के मोहताज नहीं खे, हम जानवर के भी खा सकेनी। राजा जानवर के खाला, पर हमरा के छोड़ दा, हम तहर पैर पड़ता नहीं। वो इंसान जैसे ही उस शैतान के पैर पकड़े के खातिर नीचे झुकल, पैर के आग ओकरा जलावब शुरू कर देहलस और थोड़ा ही देर में वो पूरी तरह से जल गई। मूर्ख इंसान, खुद ही हमार आग से जल गई। शैतान वो इंसान के भी खा लेलस, पर ओकर भूख अब अभी तक शांत ना भइल रहे और खाना चाहिए। इंसान के खैला के बाद वो शैतान अब खेत की तरफ बढ़े लागल। वो सारा खेत में आग लगा देहलस, जेमें बहुत सा पेड़ और जानवर जल गईले। वो सब के खा गईल, पर फिर भी ओकर भूख शांत ना होखत रहल। ऐसन करत करत वो शैतान सारा गांव खा गईल। जमीन पूरा तरह से जल गल रहे। इतना में एगो गाड़ी आके उस शैतान के सामने रुक गई। ओमे से एगो लड़का उतरलस और डर के निगाह से उस शैतान के देखे लागल। ताऊजी, ई आपके का हो गइल बा? हमरा तो आपके मरे के खबर दिहल गइल रहे, लेकिन आप तो और खाना। शैतान की आवाज सुन के लड़का बहुत डर गई और पीछे जा लागल। आपके आवाज तो ऐसा ना रहे और आपके पैर जल रहा बा। हमार पास आवा। लड़का भागे लागल, पर उस शैतान ओकरा पकड़ लेलस और आग से जलावे लागल। लड़का के चिल्लाए के आवाज दूर दूर तक गूंजत रहल। शैतान ओकरा खा गई। लड़का के खैला के बाद ओकर नजर ओके गाड़ी पे पड़ल। वो गाड़ी पे छलांग लगौलस और गाड़ी के जलावे लागल। जैसे ही गाड़ी में आग पकड़लस, थोड़ा ही देर में गाड़ी फट गई। गाड़ी के साथ साथ शैतान के शरीर के भी टुकड़ा टुकड़ा हो गई और वो बच्चा वो शरीर से बाहर आ गई। बच्चा भूख के मारे जोर जोर से रोवत रहल और ओकर आवाज वो वीरान जगह पे गूंजत रहल।